निर्मल तोरा के घर हम कौन निमन बात कह तोरा चबू लागे तू एकर फिकिर मत कर तू हमार बाप रहन एकरा आत्मा के तहरा से देसी हम जानते गंगा दयाल निर्मल के हिस्सा तू आजे देगा हमरा लौकता तोहार कल्याण एही में बा ठीक कहता बुझावन काका हम हूँ देखो तनी अब भाई को गंगा दयाल के सोचल गंगा के बाढ़ में लोह बह गई अब देरी मत कर गंगा दयाल उन पर हिस्सा दे दे तू एक और हो जा घबरा मत बुझावन काका आतना दिन के हिसाब आजे कैसे हो जाई कम से कम मुखिया जी के और 5 गो आदमी के ले आके महेश फैसला करवा लो ओ में सिनाथो भाई के रोक लियो ठीक है बा अरे ये में 5 आदमी के कौन जरूरत बा निर्मल जबर मांगा गंगा दयाल दे दे और जबर है गंगा दयाल दे तू निर्मल ले ले बुझावन काका तू सखिया गइल का तोहार दिमाग ठीक नहीं थे चुपे चुपे फरियाला से ई उनका के बेईमाने कहिबन ऐसे 5 आदमी के जनावर जरूरी बा एक बार बेटा यहाँ के कैसे भरे उन्हें कल जाए देखो गंगा दयाल भाई हम ई नहीं चाहत तोहरा और निर्मल के बीच में कौनो लटपट मामला झगड़ा फरियो लेके बोलो ठीक है बेटा तू लोग के जैसे मर्जी होके ठीक वगैरह दे अब हम चलत बानी ना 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 सुन लो अब भाई कागजा पत्र हमारे कलमिया ले लिख दिया ठीक कहता रे मेरे बचवा तू अपन मेहरारू के सब गहना बेच के तोरा के पढ़ावस आज तू कहत रे सब हमार गहना हो तो सोझे ही पड़े के चाहत रहे अरे देहानत उनकर साफ होके तब न अरे इहो बात तो तू ठीके कहत रह है तो लोग नियम देवानत के साफ है आदमी हे गौवा में के बा जवन गंगा दयाल अपन नौकरी के लात मार के निर्मल खातिर रात दिन
एक कैलन ओइसन दयानत वाला आदमी कहाँ बाड़? जाए तो बुझावन काका महेश बौरा आदमी हो उनकरा कुछ ना बुझाए। हाँ तनी गंगा दयाल के जल्दी ये बुलावो, बड़ी देरी भइलो। हमारा तो सुबह लगता गंगा दयाल के नियत ठीक रही तो कबे आगे जाता। सब तो फरियाइए कोई रहे, गहना देवे के मन ना रहे तो मुखिया जी के सोझा कह देवे के चाहत रहे कि गहना हम ना दे। अबही अइबे ना कैलन सबले तू लोग का आउट बतियावे लगल जा। बुझावन काका देखो तनु गंगा दयाल के गइला देरी भई, हमरो आकाज होई, हमरो के वीडियो साहब बोलैले बाणे के जब काहे खातिर कौन काम बा। हाँ गंगा दयाल खातिर तनी मनी इंतजार कर लेती मुखिया जी। हवन काका अरे क्या हो गई हो गंगा दयाल? आया गहना के बाकसा ना आवत रहे, ढेर भारी रहे। महेश तू साथे जाके अटकौले हो। हाँ हो गंगा दयाल भाई, अरे ये तो कुछ बोलते नहीं खा। काहे गंगा दयाल बोलत काहे नहीं भा? तोहरा का हो गई गंगा दयाल? हमका बोली जाओ काका गहना के बक्सा राते चोर लेके भाग गए। अरे ई का तू कहत बड़ा हो? का गंगा दयाल निदा गई? राते बक्सा चोर लेके भाग गया। सुन लेनी मुखिया जी, सांझे अस्थिर रहे अब लुटा कोई। मुखिया जी इतना मूर्ख नहीं थी, उनका सब बात यहाँ के समझत अरे अपना घुमा के बोतिया वाला के का जरूरत रहे? तू सोझे काहे नहीं खबर दे कि हम गहना ना दे? सोझिया आदमी के बेईमानी करे में तनिका लाज लागेला। गंगा दयाल भाई अब वहियो कुछ नहीं खे बिगड़ल। कह दो कि हम गहना ना
देव। किशोर भाई हमारा भतीजा के सौसे गहना के बक्सा गायब को दिलो और बात बतियाओ तारो। अतना दिन से इनकर कारबार असही नु चलत रहे। ऊपर से कर्जो काढ़ लेलो, खेत रेहन धो देलो, आ ओकरा के हर गांव में लखैरा घर बिगन काका कह के बदनाम केलो। बेचान भगवान जानत होई हम आज निर्मला चुनुआ तू गोरा हवसन के कहता बेईमान हवसन। कसूर तो ये बेचारा के बड़े किला कहीं में टूअर हो गई। तुम्हारा लेखा बेईमान के आगा के बड़े हो। हम बेईमान ना है महेश। गंगा दयाल के जिंदगी के तो असली परत रहल जे आपन भले नुकसान क के